अस्सलाम वालेकुम दोस्तों। अगेन आज एक इम्पॉर्टेंट टॉपिक के साथ ये वीडियो बनाने जा रही हूँ और वो टॉपिक है आप लोगों की मैरिड लाइफ से रिलेटेड। तमाम जो बॉयज़ हैं, मर्द हजरात हैं और जो तमाम लेडीज़ हैं, जो लड़कियाँ हैं, जो औरतें हैं, अपने अगर आप शादीशुदा ज़िंदगी को सुकून से अच्छे तरीके से गुजारना चाहती हैं तो इसके लिए आपको पैसों की ज़रूरत नहीं होती। ठीक है, कम पैसों में भी आप आराम सुकून से गुजार सकती हैं ज़िंदगी बहुत अच्छी। सिर्फ आप लोगों के दरमियान एक दूसरे के लिए इज़्ज़त, एक दूसरे की रिस्पेक्ट करें, आप एक दूसरे की केयर करें और थर्ड चीज़ जो एक दूसरे पे ट्रस्ट करें और अपनी आपस की जो बातें हैं वो आप कहीं बाहर लीक आउट ना करें। कहीं बाहर से मुराद आप मियाँ बीवी की बातों में थर्ड पर्सन कोई नहीं होना चाहिए, चाहे फिर वो लड़के के माँ बाप ही क्यों ना हो या लड़की के माँ बाप ही क्यों ना हो। मियाँ बीवी हैं आप दोनों का अपना एक रिश्ता है। माँ बाप आपके भी काबिल एतबार हैं, लड़की के भी और लड़के के भी। ठीक है, आप दोनों के एक दूसरे के लिए काबिल एतबार भी होने चाहिए और काबिल एहतराम भी होने चाहिए। काबिल एतबार इस तरह से कि आपकी कोई भी बात जो है वो आपके सास ससुर जो हैं वो अपनी शादीशुदा बेटियों से ना करें। शादीशुदा बहुत सारी बेटियां ऐसी होती हैं जो कि अपने घर में ससुराल में जो हैं वो अच्छा एक्सपीरियंस नहीं कर रही होती हैं और वो फिर कहती हैं मेरे साथ ये होता है तो आपने अपनी बहू को बहुत सर चढ़ाया हुआ है। ठीक है, इस तरह से मामलात ख़राब होते हैं। वो अपने साथ होने वाले जुल्म ज़्यादती और नाइंसाफ़ियों का बदला अपनी भाभीयों से इनडायरेक्टली ले रही होती हैं और उसके लिए वो अपनी माँ बाप को इस्तेमाल करते हैं, ख़ास तौर पर अपनी माओ को इस्तेमाल कर रही होती हैं। अच्छा, दूसरी बात ये आ जाती है कि बाज़ औक़ात कुछ लड़कियां जो होती हैं वो पर्सनली अपनी लाइफ में बहुत अच्छा गुजार रही होती हैं, अच्छी गुजर बसर उनकी हो रही होती है, लेकिन वो ये चाहती हैं कि मैके में भी उनका होल्ड रहे, कंट्रोल रहे, शादी के बाद भी भाई जो है वो उनके अंडर प्रेशर रहे और जो है वो हर बात उनसे पूछ के उनको बता के करे अपनी बीवी को क्या लेके देना है, कहाँ लेके जाना है, नहीं लेके जाना, वो घर के कौन से काम करेगी, नहीं करेगी, मतलब किस किस टाइम क्या क्या उसके मामलात हालात हैं, वो सारी बातें वो अपनी शादीशुदा बहन से डिस्कस करे, उसको बताए, उससे मशवरा ले और वो इनडायरेक्टली शादी के बाद भी जो है वो अपने भाई के घर को चला रही होती हैं। और ऐसे भाई जो अपनी बहनों के इतने आप समझ लें कि फर्माबरदार बन रहे होते हैं या अपनी माँ के बहुत ज़्यादा फर्माबरदार बन रहे होते हैं, वो कभी भी अच्छे शौहर साबित नहीं होते, वो कभी भी अच्छे बाप साबित नहीं होते। क्यों? क्योंकि वो अपनी माँ बहनों की बातों में आके अपनी बीवी के साथ लड़ाई झगड़ा करते हैं, जिसकी वजह से उनके जो बच्चे होते हैं उनकी भी जहनी नशो नमा जो है वो अच्छी तरह से नहीं हो सकती। बच्चा जो है वो एक डुअल पर्सनैलिटी का जो है वो शिकार हो जाता है और ये फिर वो पर्सनैलिटी लेके वो सारी ज़िंदगी आगे चलता है और फिर वही सेम प्रैक्टिसेस वो कल को किसी और की बहन बेटी को लाके उसके साथ कर रहा होता है। तो प्लीज़ कोशिश ये कीजिए कि अपनी माँ को माँ की जगह पे रखें, अपनी बहन को बहन की जगह पे रखें, चाहे वो लड़की हो चाहे वो लड़का हो। बहुत सी लड़कियाँ भी बहुत गलत करती हैं और वो अपना घर ख़राब और तबाह करने की खुद जिम्मेदार होती हैं, क्योंकि वो घर की ज़रा ज़रा सी बात जो भी ससुराल में हो रही होती है वो अपनी शादीशुदा बहनों से और अपनी माँ से डिस्कस कर रही होती हैं। ठीक है, तो ये बात भी बहुत गलत है। आप जो भी मामलात हैं आप अपने शौहर से बैठ के डिस्कस कीजिए। जो भी मसला है आपने और आपके शौहर ने हल करना है। जहां आप किसी भी तीसरे बंदे को इन्वॉल्व करती हैं ना, यहाँ तक कि वो बेशक लड़के की या लड़की की माँ या बाप ही क्यों ना हो, वहाँ मामलात ख़राब होना शुरू हो जाते हैं। कभी भी बार बार आप लोगों ने सुना होगा कि इस रिश्ते में किसी थर्ड पर्सन को आने की इजाज़त ना दें, थर्ड पर्सन के आने की गुंजाइश होनी नहीं चाहिए। वो थर्ड पर्सन लाजमी नहीं है कि मर्द का कहीं अफेयर चल जाएगा तो वो लड़की की सूरत में होगी, औरत कहीं अफेयर चला लेगी तो किसी तीसरे मर्द का होगा। वो थर्ड पर्सन कोई भी हो सकता है। मैंने आपको बार बार बताया है कि वो आपके माँ बाप भी हो सकते हैं, लड़की के भी लड़के के भी। तो प्लीज़ कोशिश कीजिए। बहुत सारी लेडीज़ होती हैं, बहुत सारी ख़वातीन ऐसी होती हैं जो कि बेटे की शादी तो कर देती हैं, लेकिन वो कहती हैं कि बेटा हर बात जो है वो आके मुझे बताए, और वो बाकायदा बेटे को प्रेशराइज करती हैं, बार बार बेटे को इमोशनली ब्लैकमेल करती हैं कि मैं कौन हूँ मैं तुम्हारी माँ हूँ, तुम्हें चाहिए कि तुम हर बात मुझे बताओ, तुम हर बात मुझसे पूछो, मुझसे पूछ के करो। तो नहीं, वो बिल्कुल गलत हैं, यहाँ पे वो बिल्कुल गलत हैं। आप माँ हैं, आपके मकाम में, आपकी इज्जत में, आपके मर्तबे में कोई कमी नहीं आ रही। ठीक है, आपका बेटा आपका एहतराम भी कर रहा है, फर्माबरदार भी है, लेकिन लाजमी नहीं है वो बेटा होने के साथ, अब ये माओ को भी समझना चाहिए कि वो बेटा नहीं रहा सिर्फ। ठीक है, वो बेटा होने के साथ साथ किसी का अब शौहर भी है। ठीक है, कोई उसके लिए अपना सारा घर बार अपना सब कुछ छोड़ के आई हुई है। ठीक है, और फिर कल को वो किसी मतलब उसके ही बच्चे का बाप भी है। ठीक है,
تو اب لازمی نہیں ہے کہ وہ ہر بات آپ سے پوچھ کے کرے گا، آپ کو بتا کے کرے گا، کیونکہ ماؤں کے دل نا بیٹوں کے لیے اور ان کی بہوؤں کے لیے، خاص طور پہ جب بیٹوں کی شادیاں ہو جاتی ہیں نا، تو ماؤں کے دل ان کی بیویوں کے لیے اتنے چھوٹے، اتنے بالکل چھوٹے ہو جاتے ہیں، اتنے تنگ ہو جاتے ہیں نا، کہ وہ نہیں چاہتی کہ بیٹے کو جو ہے، بیٹا جو ہے وہ بہو کو کوئی اچھا سوٹ دلا دے، مہنگا سوٹ دلا دے، کوئی سونے کی چیز اس کو لے کے بنا کے دے دے. تو ان کے دل اتنے چھوٹے ہوتے ہیں، وہ کبھی بھی نہیں چاہتی ہیں. اگر کبھی لینا پڑ بھی جائے تو وہ کہیں گی ہاں بس ٹھیک ہے، لائق گزارے لائق تو 2,500 کا کوئی بھی سوٹ لے آؤ، بس ضرورت ہے، ضروری ہے، ظاہر ہے. ہاں، لیکن یہاں پہ وہ اس طرح ڈپلومیسی سے چلتی ہیں. داماد اگر کمیٹی نکلنے پر یا کمیٹی لگا کے یا کہیں باہر کہیں گیا ہے گھومنے پھرنے، وہاں سے لا کے جو ہے وہ بیٹی کو سونے کی اور ڈائمنڈ کی انگوٹھی دے دیتا ہے، نیکلس دے دیتا ہے، چوڑیاں بنوا کے دے دیتا ہے سونے کی، تو ان باتوں پہ تو وہ بہت خوش ہو جاتی ہیں کہ جی میرے داماد نے جو ہے بیٹی کو یہ چیزیں لا کے دی ہیں. اگر بیٹا غلطی سے کوئی چیز اپنی بیوی کے لیے لے لے گا تو ان کے جو ہے وہ کلیجے پہ سانپ لوٹنے لگ جاتے ہیں، ان کو پسو پڑنے لگ جاتے ہیں کہ نہیں بھائی میرے بیٹے کا تو نہیں. اور اگر بہو کبھی غلطی سے کوئی فرمائش جو ہے وہ ساس کے سامنے بیٹے سے کر دے، اپنے شوہر سے کر دے، تو وہ ان کو جاتے نہیں اتنا کہاں سے کرے گا، بیٹے کے پاس پیسے ہی نہیں ہیں، اس بیچارے کے اوپر کہاں سے تم نے یہ مطلب اس سے فرمائش کر دی ہے وہ. تو ظاہر ہے وہ عورت ہے، وہ شوہر کی جیب دے کر ہی بات کرے گی، پہلی بات یہ ٹھیک ہے. دوسری بات یہ کہ وہ شوہر سے نہیں کہے گی تو وہ پھر کس سے کہے گی. تو آپ کی بیٹی کو تو داماد بہت سی چیزیں بنا کے دے رہا ہے، لا کے دے رہا ہے، سب کچھ کر کے دے رہا ہے، باہر کھلانے بھی لے کے جا رہا ہے، 2-3 دن کے لیے اسٹے پہ ناردرن ایریاز گھمانے بھی لے کے جا رہا ہے. جن کے زیادہ اچھے حالات ہوتے ہیں وہ آؤٹ آف کنٹری بھی چلے جاتے ہیں مطلب گھومنے پھرنے کے لیے. تو وہ سب تو ٹھیک ہے، لیکن اگر آپ کا بیٹا جو ہے وہ بہو کو لے کے جا رہا ہے کہیں بھی، تو آپ کو تکلیف شروع ہو جاتی ہے کہ نہیں کھانے پہ کیوں جا رہے ہو، گھر میں بنا لو، اتنے پیسے لگ جائیں گے، فلانا ڈھمکانا. تو یا تو پھر آپ اپنی بیٹی کو بھی سمجھائیں اور داماد کو بھی کہیں کہ نہیں بیٹا اتنا خرچہ نہ کرو میری بیٹی پہ، اس کو گھر میں رکھو، اس کو جو ہے وہ اتنے مہنگے مہنگے سوٹ لینے کی کیا ضرورت ہے، 2,500-3,000 کا بس لے دیا کرو گزارے لائق، جو چیزیں آپ اپنی بہو کے لیے چاہتی ہیں. تو یہ چیزیں ہمارے ڈبل سٹینڈرڈز ہیں، جو بیٹیوں کے لیے کچھ اور ہوتے ہیں اور بہوؤں کے لیے کچھ اور ہوتے ہیں. تو یہاں پہ مرد کا کام بنتا ہے، لڑکے کا کام بنتا ہے کہ وہ ماں کو ماں کی جگہ پہ رکھے اور بیوی کو بیوی کی جگہ پہ رکھے. اگر وہ ماں سے کی ہوئی باتیں اپنی بیوی کو نہیں بتاتا نا، اپنی ماں تک اور اپنے تک رکھتا ہے، تو پھر بیوی اور اس کے درمیان کی جو بھی بات ہے اس کو چاہیے کہ وہ اپنے تک رکھے، اپنی ماں کو نہ بتائے. اس کے لیے وہ گناہ گار نہیں ہوگا، اس کی اور اس کی بیوی کی اپنی لائف ہے، اور اس کو چاہیے کہ یہ اس چیز کا، پرائیویسی کا خیال رکھے. بے شک وہ ایک گھر میں جوائنٹ فیملی میں رہ رہے ہوں، اور اگر وہ سیپریٹ رہ رہے ہوتے ہیں، کسی اور سٹی میں ہیں، کسی اور کنٹری میں ہیں، ان کا گھر جو ہے وہ الگ ہے، تو پھر تو بالکل کوئی ضرورت نہیں ہوتی ہے کہ آپ ہر بات کی رپورٹ جو ہے وہ اپنی ماں کو آپ دے رہے ہوں کہ جی کیا آیا کیا نہیں آیا کون گیا، ہم کتنے بجے کہاں سے کہاں گئے، کہاں سے کہاں واپس آ رہے ہیں. تو ہر چیز کی رپورٹ دینے کی بالکل کوئی ضرورت نہیں ہوتی. اور اگر ساتھ بھی رہ رہے ہیں تو بیوی کے حقوق ایک طرف ہیں، ان کو جا کے پڑھیں، ان کو پورا کرنے کی کوشش کریں، اور ماں کے حقوق ایک طرف ہیں، ان کو بھی پورا کیجیے. جزاک اللہ.